जय जोहार, मैं हूं ऋतुराज अउ आप मन देखत हव न्यूज़ प्लस 21। स्वागत हे आप मन के संझा के खबर म। पंजाब म मुख्यमंत्री ह करिस बड़े ऐलान, पेट्रोल 10 रुपया अउ डीजल 5 रुपया होइस सस्ता, लोगन मन ला मिलिस राहत। बीजेपी के राष्ट्रीय कार्यकारिणी के मीटिंग म राजनीतिक प्रस्ताव होइस पारित। आर्टिकल 370 समेत 22 मुद्दों पर होइस चर्चा। छत्तीसगढ़ पुलिस विभाग म बड़े पैमाना में होइस फेरबदल। 467 पुलिसकर्मी मन के करे गिस तबादला। चेन्नई म 6 साल बाद फेर बारिश से बाढ़ जैसे हालात। तमिलनाडु के मुख्यमंत्री एम के स्टालिन बाढ़ प्रभावित इलाका के दौरा करिस। विवाद म गिरिस छत्तीसगढ़ के संस्कृति विभाग। कांग्रेस के छत्तीसगढ़ प्रभारी रद्द करवाइस मुक्तिबोध जयंती समारोह। दिल्ली एनसीबी एसआईटी जल्द कर सकथे आर्यन खान से पूछताछ। फर्रुखाबाद जेल में कैदी मन के उपद्रव, साथी के मौत के बाद लगाइस आग, डिप्टी जेलर के कर दिस पिटाई। बिलासपुर म सेंट्रल जेल से भागिस कैदी, पेंटिंग करे के दौरान चकमा देकर हुइस फरार। टी20 वर्ल्ड कप म न्यूजीलैंड के खिलाफ अफगानिस्तान के खराब शुरुआत, भारत के उम्मीद ला लगिस झटका। दिल्ली एनसीआर के हवा अब भी गंभीर श्रेणी म, रविवार को भी नइ मिलिस राहत, छाए रहिस सफेद धुआं। ऐसन ही बड़े जानकारी बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।